राइट अधिकार अछि से गोटे स्कूल को आउ गोटे स्कूल को स्थानांतरण करके नहीं पारिबो बुझले समझले पॉइंट ये बात से वन स्कूल को ओके तुम सब खाते लिखो तो नहीं ये पॉइंट सब तमे तो लास्ट टाइम तो लिखो तो अदले कोन करा मार्क्स दिबो तमे तो से କଥା होची जे खास কথা ले जे चिल्ड्रन केसे माने मेन पॉइंट କଥା होची चिल्ड्रन केसे फ्री एजुकेशन मागଣା ଶିକ୍ଷା କହିଲେ କଣ ହବ କୌଣସି ପ୍ରକାରର ପଞ୍ଜୀକରଣ ପାଇଁ ଟଙ୍କା ନିଆଯିବ ନାହିଁ ଅଭିଭାବକ କିଏ ସେ ଜାଣିଲେ ଅଭିଭାବକ ହୁଅନ୍ତୁ ବା ତାଙ୍କର ପିତାମାତା ସେମାନଙ୍କର ଦ୍ୱିତୀୟ ଦାୟିତ୍ୱ ଏଇଟା ପ୍ରଥମ ଦାୟିତ୍ୱ ନିଜେ ପିଲାର ନିଜେ ପିଲା ତ ନିହାତି ଛୋଟ ବୟସ ସେ କି ଜାଣୁନି ତେଣୁ ନିହାତି ଭାବରେ ପ୍ରାଥମିକ ଦାୟିତ୍ୱ ହିଁ ତାର ପ୍ୟାରେଣ୍ଟସ୍ ବାୟୋଲୋଜିକାଲ ଜନ୍ମଗତ ପିତାମାତା କିମ୍ବା ତାର କୌଣସି ଅଭିଭାବକ ଓକେ ତାପରେ ଆମେ କହିଲେ କି ଏଜ ଆପ୍ରୋପ୍ରିଏଟ କ୍ଲାସରୁମ ବୟସ ହିସାବରେ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ଶ୍ରେଣୀରେ ତାର ପଞ୍ଜୀକରଣ କରିବ ଏଜ ଆପ୍ରୋପ୍ରିଏଟ କ୍ଲାସରୁମ ओके तापर हम कहले राइट बाय ट्रांसफर फॉर वन स्कूल टू अनदर इफ नेसेसरी गोटे पिला गोटे निर्दिष्ट विद्यालय रु आ गोटे विद्यालय को ମଧ୍ୟ ସ୍ଥାନାନ୍ତରଣ କରିକି ଯାଇ ପାରିବ ଯଦି ଦରକାର ପଡୁଛି କେତେ ବେଳେ କଣ କରିବେ ଯଦି ट्रांसफर फ्रॉम वन स्कूल टू अनदर इफ नेसेसरी अच्छा ଆଉ ଆମେ टीचर्स କହିବେ वशिष्ठता राइट टू एजुकेशन एक्ट कौन होती शिक्षा आई शिक्षा अधिकार आई ओके तार हम मेन मेन पॉइंट्स कर आ गोटे दंडमुक्त अंचल बाय बाय नो पनिशमेंट जोन दंडमुक्त अंचल घोषणा करेगा प्रत्येक प्राथमिक बा अभी जो एलिमेंटरी एजुकेशन जो भी दिया जाउची ताकू कोन करबा नो पनिशमेंट जोन और पनिशमेंट फ्री जोन घोषणा करेगा ओके दंडमुक्त अंचल तो कौन पनिशमेंट है ना शारीरिक ना मानसिक ओके ता माने हम कहछे फिजिकल पनिशमेंट भी दिया छिको नहीं मेंटल हरासमेंट मेंटल पनिशमेंट मतलब दिया छिको ना कौनसी पिला आ सब যদি বেশ কথা কইলা আর গোটে হচ্ছে কোন ট্রেনি টিচার্স মানে তো শিক্ষক মানে টিউশন দেই পারিবে না ওকে এটা এটা রুল আছে এটা রুল তো আমি জানিছি চেঞ্জ করার কথা কইলে তাকে ইচ্ছারে না কইনি চেঞ্জ করিবে যদি ସେମାନେ স্কুল বালা কিছু কইবে ମାନେ ସପୋଜ ମୋର ମୁଁ ଛଅ ଛଅଟା ପିଲାଟେ ମୋ ବାପା ମୋ ସହିତ ଆଉ ଗୋଟେ ଜାଗାକୁ କ୍ଲାସ୍ କରେଇଲା ତ ମୁଁ ବି ତ ଯିବି वन डेली तमे 1 to 6 क्लास 1 to 8 क्लास एलिमेंटरी एजुकेशन भितरे पिला को एबे को किछि क्लास करेला ମୋ बापा ମୁଁ ଯିବି ଫୁल ଫେल କରି ମାନେ ନା ତ कंप्लीट करिए ମାନେ ମୁଁ ସୁବିଧା କେଠି ନା କଣ ମୋର ସାନ ଭାଇଟା ସେ ଅଲଗା ସ୍କୁଲ ତ କଥା କହୁଛନ୍ତି गवर्नमेंट स्कूल तो ना समय जाएगा समय जाएगा लीगली जाएगा ଆମେ ଦେଖ ତିନିଟା ପ୍ରକାର କଥା ଅଛି ଆମେ ଯୋଉ ସମାଜରେ ରହୁଛି ଆମେ ଆମକୁ ବାଲାନ୍ସ କରିକି ରହିବା ओके तो आमे जैसे एक ऐसे जैसे से बहुत क्लास स्कूल का कोई हेल्प नहीं करता है तब स्कूल चिकन ची या फिर एग्जीक्यूटिव और सिर्फ काफी गवर्नमेंट स्कूल जाके गवर्नमेंट पर लागू सब गवर्नमेंट स्कूल को था तो वो ताको निहाती ये ट्रांसफर करके और कौन से भी निकाली से कौन से भी एटा भी आसे पेरेंट्स माने बहुत कॉन्सेप्ट जेमि कि गोटे पिला गोटे स्कूल रे ऑलरेडी कुछ पढिलानी ऑलरेडी से पिला टीचर्स मानको से का जान पहचान हेछि तो पेरेंट्स माने भी चाहते भी एसएस रे जे पिला रो पाठ पढाटा मजूरी एठी पुनी आउनी क्लास स्कूल जिबा पुनी सब दिन स्टार्ट करे एटा पेरेंट्स माने दिए बाबा আমি না গোটে পুরো ইয়ার সরিব তারপরে আমি যিবো ইজি হবে বুঝছো এটা গোটে আমি
আছে প্যারেন্টস মানে ବି ଅଧାରୁ ଯିବା ଗୋଟେ ଏକାଡେମି ମଝିରୁ ଷ୍ଟ୍ରେସ୍ ନବା ଗୋଟେ ପ୍ରୋବ୍ଲେମ୍ସ ତ ହୁଏ ପ୍ୟାରେଣ୍ଟସ୍ ଆମେ ଆମର ବି ଟ୍ରାନ୍ସଫର ଯୋ ଆମେ ଗୋଟେ ପ୍ରାଇଭେଟ ଟୋଟାଲ ଏଲିମିନେଟେଡ କମ୍ପ୍ଲିଟ ଚାରଟା ଜାଗାରେ କୋଟି 2 ବର୍ଷ କୋଟି 3 ବର୍ଷ କିନ୍ତୁ କଣ ହୁଏ ଗୋଟେ ଏକାଡେମି ସରେ ଆମେ ଜୁନ ମାସ ଏକ୍ସାମ ଦଉ ଖରା ଛୁଟି କିନ୍ତୁ ନେକ୍ସଟ ସେସନଟା ଷ୍ଟାର୍ଟ ହୁଏ ଆଉ ଗୋଟେ ସେସନ ଆଉ ଗୋଟେ ସ୍କୁଲରେ ଯାଇକି ଆଡମିସନ ନଉ तो ये सुविधा पेरेंट्स के हिसाब से पिला ପାଇଁ एक ମଝିରେ ମଝିରେ ଗୋଟେ ନେଇଥିଲେ ପିଲାଟି ପିଲା ପାଇଁ ଟିକେ ପ୍ରୋବ୍ଲେମ ହବ କି ପୁଣି ନୂଆ ସାଙ୍ଗ ବନେଇବା ପୁଣି ନୂଆ ଟିଚର ଶିଖିବେ ସେଠି ନୂଆ ସବୁ ଯିବାକୁ ପଡିବ ନା ତ ଗୋଟେ ଇଜି ବାସ୍ ଆଉ କିଛି କିନ୍ତୁ ଯଦି ନିହାତି ନେସେସରି କହୁଛି ପିଲା ଟ୍ରାନ୍ସଫର କରିବେ ଆମେ କହିଲୁ ଟିଚର୍ସ ମାନେ ଟ୍ୟୁସନ ଦେଇପାରିବେ ନା यूजली बड़े बड़े आसे तो ट्यूशन के बड़ा बोलते हैं ओके क्या है पनिशमेंट तो दिया कि जो यहाँ हिसाब हो जहाँ गाइडेंस तक दिया ट्यूशन যদি আমি এক্সট্রা টিউশন আর ধ্যান দেছে এক্সট্রা ইনকাম আর ধ্যান দেছে নিহাতি ভাবে বেশি प्राइवेट स्कूल नहीं पर गवर्नमेंट हमें नॉर्मल कॉन्सेप्ट ଯଦି ମୁଁ ଦେଖୁଛି ଯେ ମୁଁ 10 ରୁ 4ଟା ଏଠି ରହିକି ଗୋଟେ ମେଣ୍ଟାଲିଟି ମୁଁ କହୁଛି ଟ୍ୟୁସନ କଲେ ଏକ୍ସଟ୍ରା ଇନକମ୍ କରିପାରୁଛି ଓକେ ତାହେଲେ ମଣିଷ ଚାହୁଁଛି କି ମୁଁ ଏଠି କାଇଁ କରେ ମୁଁ ସେଠି ବି କରୁଛି ଗୋଟେ ଜିନିଷ ସମସ୍ତେ କିଏ କାହାକୁ କରନ୍ତି ଗୋଟେ ବାଲାନ୍ସ କଣ୍ଡିସନରେ ଚାଲିବ ଯଦି କି କମ୍ପ୍ଲିଟ ଦିଆଯିବ ତାହେଲେ ଆଉ ଗୋଟେ ଦିନ କଣ ପ୍ରତ୍ୟେକ ପ୍ରାଇଭେଟ ଇନଷ୍ଟିଟ୍ୟୁସନରେ 25% reservation for economically backward children okay आर्थिक क्षेत्ରରେ ପଛୁଆ ବର୍ଗର ପିଲାମାନଙ୍କ ନିମନ୍ତେ ପ୍ରାଇଭେଟ ଇନଷ୍ଟିଟ୍ୟୁସନ ବା ବେସରକାରୀ ବିଦ୍ୟାଳୟ ମାନଙ୍କରେ एते प्रतिशत रिजर्वेशन बा कोटा संरक्षित अछि 25% ओके 25 by 25% reservation for children who children economically backward ओके तो माने कि हम पूछे कोन कि आर्थिक क्षेत्र जो माने अनग्रसर बच्चा अछि ईडब्ल्यूएस इकोनॉमिकली वीकर सेक्शन जा हुआ जाए ईडब्ल्यूएस चिल्ड्रन मानक पाई इकोनॉमिकली वीकर सेक्शंस पिला पाई 25% रिजर्वेशन इज फॉर प्राइवेट स्कूल ओके আমি মতলব আমি থরে ক্লাস কে কହୁଥିଲେ ইংলিশ স্কুল কথা ମୁଁ କହିଥିଲି ओके ସେଥିରେ ସେ ଯୋଉ କହିଛି ବୋଲେ ଯେ ମୋ ଦୋକାନରେ ଯେ କାମ କରୁଛି ତାର କେମିତି ହେଲା ପବ୍ଲିକ ମାନେ ଗୋଟେ ପ୍ରାଇଭେଟ କରେଇ ମାନେ ମୋ ଝିଅର କାଇଁ ହେଲା ତ ସେ ସେଠି କହୁଥିଲେ ସେ ରାଇଟ ଟୁ ଆକ୍ଟ ଅଣ୍ଡର ରେ ସେ ଯୋଉ ରାଇଟ ଟୁ ଏଜୁକେସନ ଆକ୍ଟ ଅଣ୍ଡର ରେ କାହିଁକି ନା ପ୍ରତ୍ୟେକ ସ୍କୁଲରେ 25% ରିଜର୍ଭେସନ ଅଛି ମାନେ ସେଠିକି अप्लाई करि पारे लॉटरी सिस्टम रे कि हुए मैक्सिमम जगह अप्लाई करि पारे कुछ पाइल केते परसेंटेज सब प्राइवेट स्कूल में 25% छड़ा होची बिकॉज़ सेक्शन पिला मानको पाइ प्रत्येक सेशन स्टार्टिंग और ये सेशन स्टार्टिंग में के आसना तो ऑब्वियसली कवर होई जाउची हमने प्राइवेट गवर्नमेंट भिन्न पाइ पारे আমি প্রাইভেট স্কুলে পড়তে ওকে দিছে আচ্ছা আগোটে হলো আগোটে হলো স্কুল ম্যানেজমেন্ট কমিটি মস্ট বি देयर ওকে এসএমসি কমিটি এসএমসি কোনটা স্কুল ম্যানেজমেন্ট কমিটি ওকে তার মুখ্য দায়িত্ব কোন এসএমসি করা হয়েছে এটা শুনাতে টিচার্স মানে কি কই পারে গোটে কোঅর্ডিনেশন parents और teachers का स्कूल और कम्युनिटी ভিতরে ওকে হেলদি রিলেশনশিপ পাই हमको निकाली एसएमसी मेंबर বা एसएमसी पे মেম্বার দরকার जोथरे कि हमें তার পার্সেন্টেজ আমি নেক্সট ক্লাস কথা হবে जोथरे कि हम কত করিবা টিচার্স মানে भी লাগবে স্টুডেন্টস एग्जाम লাগবে as a representative parents মানে লাগবে কিছু स्कूल एचएमसी सीबी आदि মানে स्कूल टीचर एसएमसी रो मेंबर को माने आछनी स्कूल रो हेड टीचर आसीबे कोने स्कूल रो टीचर आसीबे रिप्रेजेंटेटिव क्लास के माने पिला हिसाब स्टूडेंट रिप्रेजेंटेटिव कहबे पेरेंट्स माने मतलब और पेरेंट्स को परसेंटेज बेसी
ओके 3/4 चारि भागରୁ 3 भाग पेरेंट्स ରହିବ ओके एसेंस विषय रे नेक्स्ट क्लास को କଥା बा डिटेल्स ओके केते क्वेश्चन एसेंस अंजलि ना हो अनुपमा सेठी वर्षा देसी प्रधान वर्षा रानी गोची बिना साहू दीप्तिमयी जी निर्मला राव जागृति मिश्र हिमानी दास प्रेजेंट मनीषा मिश्र प्रेजेंट मनीष साहू पायल बसाया प्रेजेंट आकृति अस्मिता पात्र सम्मिलन दास श्रुति जनी प्रेजेंट सत्य दास केवल सिंबानी और सुप्रिया साहू अच्छा ये टाइटल लिखिए आरती आप पढ़ो हमें सब स्टेट के लागू एक्सेप्ट जम्मू कश्मीर तो जम्मू कश्मीर को छोड़ के सब जगह रे आरती ये अच्छा ना कोई नेक्स्ट वीक को कौन कौन दिया किसी आज बार विषय पढ़ी